भर भर आखिलोर लेके याद करतन कि आज हमार बाबूजी जियतन तो कोई हमरा के टुअरा ना कहे। दुनिया में सब पे मिल जाई हाजी, बाकी भरत चाचा बाप महतारी बार बार ना मिलो ना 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 ना। जेकरा पले बा उ इज्जत नहीं करत ना, बेटा तो रहो बने हाजी। अब बेटा लोग हो बा हां, जेकरा कमाई धमाई रहते हुए ओकर बाप महतारी वृद्धाश्रम में रहता हां, तो वो तो बेटे होले। ओसन बेटा के चुल्लू भर पानी में डूब के मर जाए के चाहे हां, जेकरा जियत ले ओकर बाप महतारी वृद्धाश्रम में प्रिंस बाबा रहत बहुत लोग जवानी में मर जाता। जेकरा पहले बाप महतारी बा लोग ओकर इज्जत नहीं करत हां, महतारी के महिमा ओकरा से पूछी, बाप के महिमा ओकरा से पूछी। जेकरा जन्म लेते हुए 5-10 मिनट आधा घंटा के बाद बाप गुजर गइल होखे चाहे महतारी गुजर गइल होखे, वो लड़का से पूछी कि पिता के अंगुरी धरा के चलावल कैसन होला, कंधा पर बैठा के घुमावल कैसन होला, बाजार से कॉपी किताब ले आवल कैसन होला, मिठाई ले के खियावल कैसन होला, डांटल कैसन होला। तो लड़का का बताए, वो लड़का से पूछी कि माई के आंचल कैसन होला, माई के दूध कैसन होला, माई के थपकी कैसन होला, माई के लोरी कैसन होला। तो लड़का का बताए। तो बाप महतारी दुनिया में जेकरा के भगवान देले बड़न वो बाप महतारी के इज्जत हमनी के करब जा, तबे हमनी के कोनो देवता देवी खुश रखे हैं। जब ना घर में बाप महतारी के इज्जत ना होखे वो घर में कबो देवता देवी नहीं खन रह सक। का कोई विधि के विधान भोला बाबा हो गई सपना हो भोला बाबा हो गई सपना। रब जो चाहे वही होता है, रब जो चाहे वही होता है। गुरुवार दिनवा 18 तारीख रहे गुरुवार दिनवा 2022 फरवरी महीना। फरवरी महीना बड़ा चाचा 3 बजे प्राण छूट रहे, 2 बजे कोई ना जानत रहे कि भोला बाबा हमने के छोड़ के चल जी। 2:55 पहले लोग ना जानत होई कि बाबा हमने के छोड़ के जाए छोटो भैया। 3 बजे उड़ले सुगाना, 3 बजे उड़ले सुगाना भोला बाबा हो गई सपना।
बाबा हो गई सपनावा। ये दुनिया में केहू कुछ लेके न खाए अन्य लेके जाई छोटू भाई ऐसे कहता अन्न धन भरल बा दौलत पे सुमार बा अन्न धन भरल बा दौलत पे सुमार बा हरि के भजन बिना जिंदगी बेकार बा हरि के भजन अन्न धन भरल बा दौलत पे सुमार बा अन्न धन भरल बा दौलत पे सुमार बा हरि के भजन बिना जिंदगी बेकार बा। गवाही के घाट चंदन से हो खेला जरानामा चंदन से हो खेला जरानामा भोला बाबा हो गई सपनावा। भोला बाबा हो गई सपनावा। मुख्य अग्नि तो भरत चाचा ने दिलक हो जी भाई है अच्छा दिलीप चाचा धनंजय चाचा बानी से है ठीक बबुआ अरे दिलीप धनंजय बाबूजी के बटिया हो जो बाबुआ दिलीप सिंह धनंजय सिंह जी बटिया हो जो आज देखिए भाई के प्रेम बा अपन सहोदर लाद के लड़का के छोड़ी ना भाई के तो बातें अलग हो बाकी अपना भाई के याद में हमार भरत चाचा आंख से आंसू बहाव तन याद करतन होई नहीं भाई से मिलाना भरत चाचा सोचतन कि सब के लौकी लेकिन अब भैया ना लौकी होई नहीं भैया से मिलाना भोला बाबा हो गई सपना होई नहीं भैया से मिलाना भोला बाबा हो गई सपना।
बतिया जो ते परिवार के लगभग सब सदस्य के हमने के भरत चाचा चिन्ह ले बने जा लगभग बाकी एक दो आदमी बा छोटू भैया तो सब नहीं बैठल बने नीरज भैया गिरधारी भैया कहाँ बने अच्छा जगह जगह नाव धरा तो नाव प्रदान करे कहे के नहीं खाई कोनो बात नहीं खाई गिरधारी छोटू नीरज हो रोवे बाबा के बतिया जो ओ बाबा के लड़की उड़की का नाम रवा के बनी शंभू सिंह जी हमरा का पुरस्कार दिल बनी तो सदन फुआ के शादी उदी हो गई बनू आज रवा के नहीं कहा बेटी याद कर तरी पिताजी के हमार साधना फुआ कि सब कही लौकी लेकिन अब बाबूजी ना लौके जब नई हराई मनवा कैसे लगाई सदना फुआ सोचे तारी कि सब कोई लौकी होई नहीं बाबूजी से मिलाना होई नहीं बाबूजी से मिलाना भोला बाबा हो गई सपना होई नहीं बाबूजी से मिलाना होई नहीं बाबूजी से मिलाना भोला बाबा हो गई सपना होई नहीं बाबूजी से मिलाना भोला बाबा हो गई सपना भोला बाबा हो गई सपना